हे भगवान, आज तू हमरा ऊपर कैसन विपद दे देला। अब हम अपन बचवन के कैसे पोसी पाली, कैसे पढ़ाई लिखाई। ए बुढ़ापा में हमरा से काम भी ना हो पाई। बाबूजी रउआ चिंता मत करी, हम जात बानी केहू के काम करे। हमार भाई सूर्य पढ़ी हो। बाबूजी बड़ी जोर से भूख लागल बा, कुछ खाए के दो ना बाबूजी। बबुआ, हम खाना कहाँ से लाई? तू पानी पी के परे चल जा। हम जात बानी, कहीं से चावल लेके आई तो तोरा के खियाई। तब तक तू पढ़े जा। भैया तू कुछ खाए के दो ना भैया, बड़ी जोर से भूख लागल बा। चुप रह हमार भाई, रो मत। हम जात बानी कोई के काम करे, पैसा लेके आई तो तू कुछ खा लियो। चुप हो जा, रो मत। भैया हम तो मान जाए, बाकी हमार पेट ना मानी भैया। बाबूजी अब हम जात बानी, मजदूरी को के आइम तो 12-1 बजे खाना खाई। अब हम जात बानी। ना ना बेटा, रुक जरा। 1 लोटा पानी, एगो सूखल रोटी खा लो और पानी पी लो, तब काम पे जइयो। लो बेटा खा। ही बाबूजी। लो भाई तू खा लो। अच्छा बाबूजी अब हम जात बानी। ठीक बा, जा। बाबूजी भैया कहाँ गइल हब? मजदूरी करे बबुआ। मजदूरी का होला बाबूजी? बेटा, जब कोई आदमी दूसरा के काम करे जालन, उहे मजदूरी कहाला। हे माई सरस्वती, आज हमार जीतन बेटा एगो सूखल रोटी आ 1 लोटा पानी पी के गइले ह। ई कैसन परीक्षा हो भगवान। बेटा सूर्या, हम जात बानी काम करे, तू पढ़े चल जाइयो। कोई से झगड़ा मत करियो।